चेक, हेलो, जय जय श्री राम, जय जय श्री राम। Hello, check, hello, check, hello, hello, check. जय जय श्री राम, जय जय श्री राम। Hello, hello, mic check, check, hello. जय जय श्री राम, जय जय श्री राम। Hello, hello, check, check, hello, hello, check, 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 hello. जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। बोल सियापति रामचंद्र की जय हो। बोल भुवनेश्वरी मैया की जय। बोल हनुमंत लाल महाराज की जय। आवन दाई हो, आवन भैया हो, आपके पावन पुनीत धरा ए सिरसिदा के पवित्र माटी ला कोटि कोटि नमन, सत सत वंदन प्रणाम। आवो, 3 दिन के रामधुनी महायज्ञ में सम्मिलित होके अपन जीवन ला धन्य बना के राम कथा में गोता लगइया कौशल्या, सुमित्रा, कैकेयी के प्रतिमूर्ति मोर जम्मो महतारी मन, अपन जीवन के अनुभव बतइया, बिगड़त युवा ला सही रद्दा देखइया, जामवंत मंत्री ते बुढ़ा के स्वरूप, जम्मो बुजुर्ग सियान, किसान, जवान, युवा मितान, कोनो गोरी, कोनो कारी, साक्षात नौ दुर्गा के अवतारी मोर दीदी मन, छोटे छोटे बाल गोपाल मोर भाई बहिनी, हमर करकस कस वाणी ला आप सब तक पहुंचइया साउंड ऑपरेटर भैया, 3 दिन के मानस रथ ला अपन प्रखर वाणी ले गति प्रदान करइया मंच संचालक गुरुजन, संगे संग नेर चीर परम विवेकी उच्चासन में विराजमान परम श्रद्धेय निर्णायक गुरुदेव, अउ जहां तक के राममय वाणी पहुंच पात हे, आप सबके अंतःकरण में बसे उन निर्गुण निराकार साकेत साकार पारब्रह्म परमेश्वर श्री रामभद्र सरकार के युगल चरण कमल ला, सिय राम मैं सब जग जानी, करहूं प्रणाम जोरि जुग पानी के पावन पवित्र भाव ले साष्टांग नमन प्रणाम आप सब स्वीकार करहू। बोले राजा रामचंद्र की जय हो। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल यश, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, राम सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सिया सहित, हृदय बसहु सुर। अब सीताराम गुणग्राम पुण्य अरण्य विहारिणो, अइसन पावन पबरित धरा, ए सिरसदा के राममय माटी ला कोटि कोटि नमन, सत सत वंदन प्रणाम। आवव राम कथा के शुभारंभ। जेन ला मानस किहिस, जेहि सुमिरत सिद्ध होय, गणनायक करिबर वदन, करहु अनुग्रह सोई, बुद्धि राशि शुभ गुण सदन। उही गजानन स्वामी के चरण में वंदना ज्ञापित करत आज के राम कथा प्रारंभ करन। बोल गजानन स्वामी की जय। नीरे गा नीरे गा मा गा। नीरे गा मा पा रे सा। प म ग रे ग नी रे गा, ग रे प म गा, प म ग रे ग नी रे गा, ग रे प म गा, गा म ध नी म ध नी, रे सा नी ध प म ध प म ग रे, गा म ध नी म ध नी, रे सा नी ध प म ध प म ग रे, ताना धिर धिर ना धिन, ता धिन, धिन तर धिर ना, ताना धिर धिर ना धिन, ता धिन, धिन तर धिर ना, ताना धिर धिर ना ता धिर, ता धा नी ता धा नी, ताना धिर धिर ना ता धिर, ता धा नी ता धा नी, प म ग रे ग नी, प म ग रे ग नी, प म ग रे ग नी, गा रे सा। बोल गजानंद स्वामी की जय हो। जय हो। गणपति महाराज तोर महिमा अपार हे। गणपति महाराज तोर महिमा अपार हे। गणपति महाराज तोर महिमा अपार हे। महिमा अपार, तोरे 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 महिमा अपार हे। ये दे, महिमा अपार, तोरे लीला हे अपार। गणपति महाराज तोर महिमा अपार हे। गणपति महाराज तोर महिमा अपार हे। गणपति महाराज तोर महिमा अपार हे। ए माता तोरी पार्वती, पिता महादेवा। पिता महादेवा जी, पिता महादेवा, पिता महादेवा जी, पिता महादेवा। ए माता तोरी पार्वती, पिता महादेवा। पिता महादेवा जी, पिता महादेवा, पिता महादेवा जी, पिता महादेवा। ए लडवन के भोग लगे, लडवन के भोग लगे, संत करे सेवा गणपति महाराज। तोर महिमा अपार हे। गणपति महाराज। तोर महिमा अपार हे। गणपति महाराज। तोर महिमा अपार हे। जय हो। एक दंत दयावंत चार भुजा धारी, चार भुजा धारी जी, चार भुजा धारी, चार भुजा धारी जी। एक दंत दयावंत चार भुजा धारी। चार भुजा धारी जी, चार भुजा धारी, चार भुजा धारी जी, चार भुजा धारी। मस्तक सिंदूर सोहे, मस्तक सिंदूर सोहे, मूसे के सवारी गणपति महाराज। तोर महिमा अपार हे। गणपति महाराज। तोर महिमा अपार हे। गणपति महाराज। तोर महिमा अपार हे गणपति महाराज, तोर महिमा अपार, गणपति महाराज, तोर महिमा अपार, गणपति महाराज, तोर महिमा अपार, गणपति महाराज, तोर महिमा अपार हे। बोल गजानंद स्वामी की जय हो। बोल भादेश्वरी मैया की जय। ओ ए गरी के कुटिया मा तैं हा आके रख दे पाँव। ए गरीब के कुटिया मा तैं हा आके रख दे पाँव। आबे आबे वो मयारू दाई, आबे मोर गाँव। आबे आबे वो मयारू भैया, आबे मोर गाँव। बोल भादेश्वरी मैया की जय। दर्शन बर नैना तरसे भवानी माँ। दर्शन बर नैना तरसे भवानी। बोल भादेश्वरी मैया की जय हो। दर्शन बर नैना तरसे भवानी माँ। दर्शन बर नैना तरसे भवानी। ए दाई वो। दर्शन बर नैना तरसे भवानी माँ। दर्शन बर नैना तरसे भवानी माँ। दर्शन बर नैना तरसे भवानी माँ। दर्शन बर नैना तरसे भवानी। ए दाई वो। दर्शन बर नैना तरसे भवानी माँ। दर्शन बर नैना तरसे भवानी माँ। ए तरसे भवानी माँ। दर्शन बर नैना तरसे भवानी ए मैया। दर्शन बर नैना तरसे भवानी। ए दाई वो। दर्शन बर नैना तरसे भवानी माँ। दर्शन ए तरसे भवानी माँ। दर्शन बर नैना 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 तरसे भवानी माँ। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आबे आबे वो मयारू दाई, आबे मोर गाँव। आबे आबे वो मयारू दाई, आबे मोर गाँव। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। बोल भुवनेश्वरी मैया की जय हो। आबे आबे वो मयारू दाई, आबे मोर गाँव। आबे आबे मोर मयारू दाई, आबे मोर गाँव। आबे आबे मोर मयारू दाई, आबे मोर द्वार। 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 कितनी सुंदर मूरत है कि चांद भी शर्मा जाए। अरे कितनी सुंदर मूरत है कि चांद भी शर्मा जाए। रानी बने हो अपन कि सबला मजा आ जाए। ए सुंदरे, तैं मोर पटरानी बनबे का सुंदरे? कइसे सुंदरे? बता ना सुंदरे, मैं तीनों लोक के राज करइया महिषासुर, कइसे सुंदरे? बता ना सुंदरे। ए महिषा, बेटा, मैं तोर माँ हँव रे माँ, तेरन भुइयां ला छोड़ के चले जा, नहीं तो तोर सर्वनाश हो जाही रे, सर्वनाश हो जाही। का कहे? मैं एरन भुइयां ला छोड़ के चले जाँव? मैं तीनों लोक के राज करइया महिषासुर, कइसे सुंदरे? मैं एरन भुइयां ला छोड़ दँव, तीनों लोक के राज करइया महिषासुर। अउ तोला मार के मैं हा गिराहूँ रे, मैं ओ दुर्गा आँव, मैं ओ दुर्गा आँव। मार के मैं गिराहूँ रे, मैं ओ दुर्गा आँव, मैं ओ दुर्गा आँव। तोला मार के मैं गिराहूँ रे, मैं ओ दुर्गा आँव, मैं ओ दुर्गा आँव। लहू लहू मा, लहू लहू मा। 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 ए, लहू लहू मा, लहू लहू मा। मैं दुर्गा आँव, मैं ओ दुर्गा आँव। तोला मार के मैं गिराहूँ रे, मैं ओ दुर्गा आँव, मैं ओ दुर्गा आँव। तोला मार के मैं गिराहूँ रे, मैं ओ दुर्गा आँव, मैं ओ दुर्गा आँव। बोलो तो ठीक है सुंदरे, एला तो तैं मार डारबे, लेकिन मोला कइसे मारबे? मोर नाम हे रक्तबीज, रक्तबीज कहिथे मोला। मोर एक बूंद लहू न सुंदरी, भुइयां में टप ले चुहथे ना, त उहाँ ले अउ दानव पैदा हो जाथे सुंदरे। कइसे सुंदरे? बता ना सुंदरे, मोला कइसे मारबे सुंदरे? बता ना सुंदरे, बता ना। ठीक हे रे दुष्ट, तोर तोर लहू ले ओ दानव के उत्पत्ति होथे ना, तोर लहू ला पिए खातिर मैं अपन बहिनी कालिका ला बुलाहूं रे, कालिका ला बुलाहूं। आवन दे, बुला, बुला तोर बहिनी कालिका ला, सबला देख लेबो, सबला देख लेबो, बुला तोर बहिनी कालिका ला, आवन दे, आवन दे, आजा बहिनी कालिके। कलयुग मा काली अवतरही। कलयुग मा काली अवतरही। पापी मन के ना सिला कर। कलयुग मा, कलयुग मा। कल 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 करे माता काली। कल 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 करे माता काली। खारा खप्पर। यहाँ करिया करिया काय सरकार, यहाँ करिया करिया काय? अरे करिया करिया काय ले? एला तिहिच जानबे रे, अउ तिहिच बता, ए करिया करिया काय तेला? हो सरकार, मैं बतावत हों सरकार, मैं बतावत हों। ए सुंदरी ल देख सरकार, ए सुंदरी ला, ए सरकार, बघवा के सवारी। हो, हो, बघवा के सवारी। अउ तिरछुल धरे बड़ भारी सरकार, बड़ भारी। हो, हो, तिरछुल धरे बड़ भारी। ए सुंदरी ल देख सरकार, ए सुंदरी ला, ए सरकार, बघवा के सवारी अउ तिरछुल धरे बड़ भारी। ए कहाँ लागे सरकार? करिया बीमारी। अरे ते बने कहे रे, तैं बने, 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 बने कहे रे, तैं बने कहे रे। तैं अपन बहिनी कालिका ला बुला के अपन माया देखास ना सुंदरी। तैं अपन बहिनी कालिका ला बुला के अपन माया देखास ना। अब देख रक्तबीज के माया, देख रक्तबीज के माया, महादानव प्रकट हो। देखे सुंदरी, देखे रक्तबीज के माया ला, ले संभाल रक्तबीज के माया के। वाह। काली हो कंकाली, अलकरहिन दाई। काली माँ कंकाली, अलकरहिन दाई। ओ कलर कलर नारी। रूपेण सत्। ओम शांति। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। बोल दुर्गा मैया की जय। बोल काली मैया की जय। बोल साचे दरबार की जय हो। ये कोरी कोरी नरिहर चढ़े, ये दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। बोल भालेश्वरी मैया की जय। ए कोरी कोरी नरिहर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। ए कोरी कोरी नरिहर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। कोरी कोरी नरिहर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। ए कोरी कोरी नरिहर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। हाँ, सिरसीदा गाँव मा, अकोला छाँव मा, सिरसीदा गाँव मा, अकोला छाँव मा, दुर्गा अउ काली विराजे। ए मैया मोरे कोरी कोरी नरिहर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। कोरी कोरी नरिहर चढ़े, ए दाई वो लाली लाली चुनरी ओढ़े। बोल दुर्गा मैया की जय। बोल काली मैया की जय। बोल सियापति रामचंद्र की जय हो। अउ हरि भजन के कारण अउ केवल मनुज शरीर। आवव दाई ददा हो, 84 लाख योनि ल भटके के बाद मिले इकलौता ये मानुष तन आय का। मानस कहिस नर तन सम नहीं कउनो देही, ये तन के समान दूसरा देह नहीं हे। काबर भइया, ये हे का? किहिस साधन धाम मोक्ष कर द्वारा, भगवान कर जाय के इकलौता द्वार हे। अउ इही एक तन हे जेला हाँसे मुस्कुराय के कला दे हे भगवान ह, इही एक तन हे जेला भगवान के भजन करे बर बुद्धि दे हे। तेकर सेती भगवान भोलेनाथ मत गिरजल किहिस ना, हरि भजन के कारण अउ केवल मनुज शरीर। मास्टर। हव जी। तिहि न व्यर्थ गवाए, राम भजत रहो रघुवीर। तिहि न व्यर्थ गवाए, राम भजत रहो रघुवीर। तिहि न व्यर्थ गवाए, राम भजत रहो रघुवीर। राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे तन ला राम। राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे राम। राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे राम। राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे तन ला जतन के, राखे रहिबे राम। मिल जाही राजा राम तन ला, राखे राजा तन के। मिल जाही राजा राम तन मिल जाही प्रभु राम तन ला राखे हे लगन। अइसे भैया शिव महापुराण के पावन कथा, जेला रामचरित मानस ला आधार मान के आप ला परोसत हों, कथे सियाराम। जय सियाराम। अइसे दाई ददा हो, भगवान के कथा विचित्र हे। मानस किहिस, अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान। अउ ते मति मंद बिमोह बस हृदय धरहि कछु आन। त जानही कोन? राम अनंत, राम के कथा अनंत, राम अनंत, अनंत गुण अमित कथा विस्तार। अउ सुनि के न अचरज मानिहै जिनके विमल विचार। लेकिन इही कथा ल कहे प्रयास करत हों, कथे सियाराम। जय सियाराम। ये कथा जेला कहे बर चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, 108 उपनिषद अउ नौ व्याकरण मिलके जे भगवान के कथा ल नेति नेति कहिके बखान करथे, उही कथा ल मति अनुसार परोसे के प्रयास करत हों, कथे सियाराम। जय सियाराम। 18 पुराण में एक पुराण जे शिव महापुराण हे, अउ शिव महापुराण के कथा जे चार घाट हे, चार घाट में ज्ञान घाट ले कथा प्रारंभ हे, कथे सियाराम। जय सियाराम। अउ ज्ञान घाट कोन? भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। विश्वास के स्वरूप भगवान शंकर, श्रद्धा के स्वरूपा माता उमा। राम राम जाप करे, राम चर्चा करत आज कैलाश ले निकल के आगू बढ़त हे, कथे सियाराम। जय सियाराम। अउ लागों मैं पैया राम रमैया लागों हो राम। लागों मैं पैया राम रमैया। कैसे हो जाथे यार? इही सीटी मारत हे, तो दूसरा चेंज नहीं हो सके? अरे बोलहूँ बीच में, वो मारी तन फेर ते कम कर देथस ना यार, एकर सेती कहा। लागों मैं पैया राम रमैया लागों हो राम। लागों तोर पैया राम रमैया लागों हो। लागों तोर पैया राम रमैया लागों हो। लागों तोर पैया राम रमैया लागों हो। पैया लागों हो, पैया लागों हो, लागों मोरे राम। अइसे भगवान भोलेनाथ आगू आगू रेंगय, माता उमा सन नी गोठियाय। माता उमा ल रिस लगे बर लगिस। माता उमा कथे, "यही सुनत हो भोला, एक ठन बात कथे हों तोला, जब के देखत हों तब के राम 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 जपत हो। इही राम कोन हे तेला मोला बता देते हो, निच्चट अड़ही हों, बने फोड़ बता के समझा देते हो," कथे सियाराम। भोलेनाथ कथे, "ओ अड़ही, तैं राम ल नी जानो कथस? अरे जेकर शक्ति ले संसार चलत हे, जे दुनिया म रमे हे, उही मोर राम हे," कथे सियाराम। जेकर ऊर्जा ले संसार ला शक्ति मिलत हे, कइसे? बिनु पग चलई सुनई बिनु काना, कर बिनु करम करई विधि नाना, आनन रहित सकल रस भोगी, बिनु बानी वक्ता बड़ जोगी, उही मोर राम हे, किहे सियाराम। देखो माता उमा कितना बढ़िया सवाल, राम कवन प्रभु पूछो तोही। भगवान कथे ते राम ला नी जानो कथस, राम ला जाने बर मानस किहिस, राम राम ब्रह्म परमारथ रूपा रामा सिया रामा। मास्टर। हाव जी। राम अविगत अनल अनादि अनूपा रामा सिया रामा। रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा, रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा, रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा, रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। माता गौरी कथे, प्रभु, आपके राम के शक्ति ले दुनिया चलत हे, कहाँ हे आपके राम? मोला कहूँ जगह दिखाई नहीं देत हे, कथे सियाराम। जय सिया। भोलेनाथ कथे, वो अड़ही, राम ला देखे बर आई फूल वाले आँखी काम नहीं करे, भगवान ला देखना हे त कोन से नयन? ज्ञान विराग नयन उर डारी, ज्ञान अउ वैराग्य के चक्षु खुलही, सर्वत्र सबो जगह परमात्मा नजर आही, कथे सियाराम। जय सिया। वास्तविक में दाई ददा हो, अतिक दिन ले जेन भी पति पत्नी मिले हे, उंकर बीच हमेशा काम के चर्चा होय हे। इकलौता भगवान भोलेनाथ अउ माता उमा, जिकर बीच काम के नहीं, राम के चर्चा होइस। तेकर सेती भगवान भोलेनाथ ला देवता म सबले बड़े देवता, माता पार्वती ला सबले बड़े देवी कहिथे, कथे सियाराम। जय सियाराम। ए देवन मा ए देवन मा महादेव बड़े हे, ए देवी मा माता पार्वती। जेकर बेटा ला बंदोगा जेला कथे, अउ कम कर दे। गणपति। जेकर बेटा ला बंदव गा जेला कथे गणपति। दीवन म महादेव बड़े हे राम। ए दीवन म महादेव बड़े, देवी म माता। जेकर बेटा ला बंदव गा जेला कथे गणपति। राम सिया रामा। जेकर बेटा ला बंदव गा जेला कथे गणपति। राम सिया रामा। जेकर बेटा ला बंदव गा जेला कथे गणपति। राम सिया रामा। जेकर बेटा ला बंदव गा जेला कथे गणपति। राम सिया रामा। दीवन म महादेव बड़े हे राम। दीवन म महादेव बड़े, देवी म माता पार्वती। जेकर बेटा ला बंदव जी जेला कथे गणपति, राम सिया रामा। जेकर बेटा ला बंदव गा जेला कथे गणपति, राम सिया रामा। जेकर बेटा ला बंदव गा जेला कथे गणपति, राम सिया रामा। जेकर बेटा ला बंदव गा जेला कथे गणपति, राम सिया रामा। माता गौरी कथे, प्रभु, आप कथो आपके राम सबो जगह रमे हे, कहाँ हे आपके राम, मोला दिखाओ, कथे सिया राम। जय सिया राम। भोलेनाथ कथे, वो अड़ही, तोर सवाले पहिली गलत हे। ते कथस राम कहाँ हे, तोला पूछना चाहिए राम कहाँ नहीं हे। कण कण में राम हे, सबो जगह राम हे। हरि व्यापक सर्वत्र समाना राम प्रेम ते प्रगाढ़ होही मैं जान। राम ही केवल प्रेम पियारा, अउ जान लेहु सो जान निहारा। परमात्मा प्रेम के भूखे, सबो जगह राम हे कथे सिया राम। जय सिया राम। माता गौरी कथे, प्रभु, सबो जगह राम हे, आपके राम कथो आप दुनिया में रमे हे, जेकर शक्ति ले दुनिया चलत हे, आपके राम एक ठन हे धुन तीन ठन हे कथे सिया राम। जय सिया राम। भोलेनाथ कथे, ओ अड़ही, ओ राम तो एके झन हे, एक, अनी, अभेद, अनामा, व्यापक, परमानंद भगवाना, जेकर बर किहिस एको ब्रह्म द्वितीयो नास्ति। अरे जेकर इच्छा के बिना एक ठन पत्ता घलो नी डोलय, चिरई करे न चिव जगत में ना कोई मानुष बोलय। उही राम के कथा ल तो सुनाथंव अड़ही, लगन लगा ले गजब मिठाथे मोर राम नाम के। हिरदय ला छुई जा ओ तुलसी के वाणी, ओ गजबे मने भाए राम रामपुर कहानी। हिरदय ला छुई जा तुलसी के वाणी, गजब मोला भाए राम रामपुर कहानी। हिरदय ला छुई जा तुलसी के वाणी, गजब मोला भाए राम रामपुर कहानी। हिरदय ला छुई जा तुलसी के वाणी, गजब मोला भाए राम राम तोर कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होए पानी पानी। हिरदय ला छुई जाए तुलसी के वाणी, गजब मोला भाए राम राम तोर कहानी। हिरदय ला छुई जाए तुलसी के वाणी, गजब मोला भाए राम राम तोर कहानी। माता गौरी कथे, मैं धन्य हो गेंव प्रभु, आपके श्रीमुख से राम कथा सुन के धन्य हो गेंव। प्रणाम करे भोलेनाथ के, कैलाश पर्वत की ओर वापस लहुटत हे कथे सिया राम। जय सिया राम। एती भगवान भोलेनाथ अकेला अकेला भ्रमण करत चलत रहय, त एके झन कहाँ गिस कथे त शमशान। अउ शमशान का आय गा, हमन जेला मरघटनी कहि देथन, जिहाँ अमीर गरीब ऊंच नीच करोड़पति भिखारी सबके शान जिहाँ समान हो जथे, ओला शमशान किहिस सिया राम। जय सिया राम। अउ उही शमशान के ओर भोले बाबा प्रस्थान करे, सबो झन ला एके शिक्षा देथे का कि चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, काया माटी के। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, काया माटी के हे। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, काया माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, काया माटी के हे राम। चोला माटी के हे रे, काया माटी के हे राम, एकर का भरोसा, काया माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, काया माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, काया माटी के हे राम। अइसे भोलेनाथ रहे भ्रमण करत, आज जइसे शमशान में पहुंचे, ताजा ताजा मरघट्टी मुर्दा के राख जलत रहे। अड़बड़ दिन होगे भस्म श्रृंगार नइ करे हों कि भस्म श्रृंगार करत हे, कथे सियाराम। उही भस्म ल अपन तन में चुपर के श्रृंगार करे बर लगे। आवव भइया, ये सिरसीदा बड़ा प्रसिद्ध गांव हे गा, यानी सब जानत हे सिरसीदा ला। त अतिक पान ला सबो झन ला बताए लगही, पहिली जयकारा लगाव, बोल बाबा महाकाल की जय। भोलेनाथ अपन तन में काला चुपरथे? कइसे हूँ, कोन भूंको गा? काला चुपरथे? कोन ह राखड़ कहत वहा दे? राखड़ ला चुपरथे? काला चुपरथे? मानस किहिस भइया, भोलेनाथ राखड़ ला नइ चुपरत हे, ओकर बहाना काय किहिस? सुकृति शंभु तन विमल विभूति, ये सद्विचार हे, जेला भोलेनाथ अपन तन में प्रदर्शित करे हे, कथे सियाराम। जय सियाराम। रामा हो, रामा हो राम, रामा हो, रामा हो राम। रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो। ए गौरी के लाला गजानंद राम। रामा, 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 रामा। ए शंकर के लाला गजानंद राम, पइया लागों राम। अइसे भोलेनाथ तो तन में राख ल चुपरत रहय, उही भस्म में नानचुन पथरा भोलेनाथ के भुजा ल गड़िस। भोलेनाथ कथे, "वाह रे पथरा, मोर भुजा ल में गड़त हस।" आज भुइयां म फेंक दिस, कथे सियाराम। जय सियाराम। जइसे धरती म फेंकिस, ओ फेंके पथरा ले आज एक ठन जीवात्मा के उत्पत्ति होगे, कथे सियाराम। अच्छा, कइसे भइया? कोनो हाथ ले पथरा ल फेंके तेम जीव पर जाए, ये संभव हे का? किसे दुनिया म दू प्रकार ले संतान के उत्पत्ति संभव हे, एक मैथुनी प्रक्रिया, दूसरा मानसिक प्रक्रिया ले। हम सब मन कामी अन, मैथुनी प्रक्रिया ले संतान उत्पन्न करथन। भोलेनाथ कोन हे? जोगी जटिल काम मन नगन मंगल भेद। अगर ये पूरा दुनिया ले एक शरीर बना दिया है, तो केवल केवल भोलेनाथ ओकर आत्मा हे। मानस किहिस, जगत आत्मा महेश पुरारी, अउ जगत जनक सबके हितकारी। त जे पूरा जगत के आत्मा हे, विश्वात्मा हे, ओकर तन ले नानचुन जीवात्मा उत्पन्न होना यथासंभव हे, कथे सियाराम। जय सियाराम। रामा हो, रामा हो राम। ओ फेंके पथरा ले कहो रामा, दानव उत्पन्न होवय राम। गौरी के लाला गजानंद रामा। रामा रामा, रामा रामा। शंकर के लाला गजानंद राम, पइया लागों। ये रे। अरे कहाँ ले आए हों मैं? कइसे होइस मोर उत्पत्ति? कोन हे मोर माता पिता? अइसे बालक गोहार लगात हे, कथे सियाराम। जय सियाराम। भोलेनाथ कथे, बेटा, तैं मोर भस्म श्रृंगार के अंग ले जनम धरे हस रे जा, आज ले तोर नाव ह भस्मासुर होही, कथे सियाराम। जय सियाराम। बालक कथे, प्रभु, ये दुनिया म काकरो नाम म कहीं नहीं रखे भइया, कामे रखे इंसान के काम में। मोर काम का होही तेला बता दे प्रभु, कथे सियाराम। भोलेनाथ कथे, बेटा, तोर एके ठन काम होही, ते जाबे मरघटनी, मरघटनी में मुर्दा के राख ल खोज के लाबे अउ भस्म श्रृंगार में ते मोर प्रमुख सेवक बनबे, कथे सियाराम। जय सियाराम। आज्ञा पाए बालक रहे प्रणाम करे भोलेनाथ के अउ भस्म ला लाए खातिर चलत हे, कथे सियाराम। जय सियाराम। दाई ददा हो, ये दुनिया म सबले कठिन काम का हे, कोनो पूछिस त सब अपन अपन हिसाब से कहि सकथे का कठिन। लेकिन रामायण किहिस, सबते सेवक धर्म कठोरा। काकरो सच्चा हृदय ले सेवा करना सबले कठोर कार्य, कठिन कार्य। वो लइका रोज रोज भसम ला लाए, भोलेनाथ के सेवा करे, काल चक्र के पइयां घूमे बर लगे। वो नानचुन लइका जवानी अवस्था में आत हे, चल मोर भोले बाबा अगोरा करत होही कहिके टुकना में भस्म ला जोरे हवय। अउ आज कैलाश पर्वत के ओर आगू बढ़त हे, कथे ए सियाराम। जय सियाराम। अउ का कहत हे? मन म भोला ला बसा के, मुर्दा के राख ला लाके, मन म भोला ला बसा के, मुर्दा के राख ला लाके, मोला दरस करे के, महूँ ला आस लागे राम। बोल बाबा बैजनाथ की जय। चलो, कम हो लेकिन काम के हो, अपन अपन काम सबो झन ला देखाना हे। ए पार रहय, ए पार रहय, सबो झन ला। पहिली एक बार जयकारा हो जाय। बोल बाबा महाकाल की जय हो। अतकेच पान आवाज हे गा, अतिक बड़ सिरसीदा में चाय ला आवाज ही ते फुग्गा मन उड़ा जाही अभी। बोल बाबा बैजनाथ की जय हो। अउ चलो, सबो झन ला जोरदार ताली बजात, जयकारा लगात, भस्मासुर के संग कैलाश जाना हे। जाना हे त नहीं जाना हे? पूरा फोकला पड़ गे। जाना हे त नहीं जाना हे? का हे, आखिरी दिन हे गा। ए ढंग के वाला जाना हे त नहीं जाना हे? तुमन सुतो, घर जाओ, कोई मतलब नहीं, व्यर्थ बिरथा। जाना हे ना? चलो, दोनों हाथ उठाओ। जेकर एक ठन हाथ हे, तेमन एक ठन हाथ, दू ठन हे, तेमन दू ठन, अउ नहीं हे, तेला कहाँ ले डरबो दादा? टांग ना, घूम बैठ गे हे सब। चलो, सबो झन से निवेदन, आधा तुमन हाथ नहीं उठात हो, त साउंड वाले साय साय सीटी देथे, ओकरे कारण। ठीक हे, ये मन नहीं कहाथे रे कि को सीटी मारत हे। बोल बाबा बैजनाथ की जय। जोरदार ताली बजा, सब ला कहना हे का? मन म भोला ला बसा के, रामा रामा। मुर्दा के राख लगा के, रामा रामा। मन म भोला ला बसा के, रामा रामा। मुर्दा के राख लगा के, रामा रामा। भोला दरस करे के। बोल बाबा महाकाल की। तहूँ ला आस लागे। तहूँ ला आस लागे राम, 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 तहूँ ला आस लागे राम। अइसे टुकना में भसम ल धरे कैलाश में पहुंचे, आके प्रणाम करे, प्रणाम प्रभु। भोलेनाथ कथे उठो बस। भस्मासुर कथे प्रभु आपके भस्म श्रृंगार बर ताजा ताजा भस्म ल लाए हों। कथे सियाराम। भस्मासुर के भक्ति देखो, स्वयं भोलेनाथ ला आसन में बइठारे, स्वयं अपन हाथ से ओकर तन में भस्म श्रृंगार करे, भक्ति भजन करत हे। कथे सियाराम। कोन से भक्ति? त प्रथम भगति संतन कर संगा, अउ दूसर रति मम कथा प्रसंगा। भोलेनाथ असन संत के संगति ल पाहे। कथे सियाराम। अउ कोन से भक्ति? त गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान, चौथी भगति मम गुणगन करई कपट तजी के गान। भोलेनाथ ला गुरु समान पूजा करे हे। कथे सियाराम। मंत्र पढ़े बर लगे, एक अइसन भक्ति हे किहिस, त मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भक्ति सो वेद प्रकाशा। कथे सियाराम। कथे भोलेनाथ, मैं आप ला मधुर मधुर मंत्र उच्चार भजन सुनात हों भोलेनाथ, भजन सुनात हों। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीमामृता। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। आशुतोष शशांक शेखर चंद्रमौलि चिदंबरा। कोटि कोटि प्रणाम शंभो, कोटि नमन दिगंबरा। बोल शंकर भगवान की जय हो। शंकर भोला भंडारी, तर पहिरे हे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, तर पहिरे हे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, तर पहिरे हे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, तर पहिरे हे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। ए गा भोला गा भोला गा भोला गा, नादिया वाला गा। ए गा भोला गा भोला गा भोला गा, शांति वाला गा, तनी चुप रे। भोला गा, भोला गा, तनी चुप रे राख मरघट के, तनी चुप रे राख मरघट के, शिव अवघड़िया गा। भोला भंडारी, पहिले तो पुकारी, शंकर भोला भंडारी, पहिले तो पुकारी। तोला भाए हे, तोला भाए हे, जय हो। तोला भाए हे, तोला भाए हे, तोला भाए हे, भोला बेलपतिया। तोला भाए हे भोला बेलपतिया। भाए बेलपतिया हे जेमा बसे परबतिया। भाए बेलपतिया हे जेमा बसे परबतिया। भाए बेलपतिया हे जेमा बसे परबतिया। अइसे रोज रोज भोलेनाथ के सेवा करे। काकरो सच्चा मन ले सेवा करबे त ओकर मेवा एक न एक दिन जरूर मिलथे। आज भोलेनाथ के मन गदगद होगे, कथे, "बेटा, ते ननपन ले होगे जवानी तक मोर अतिक सेवा करेस, मैं तोर सेवा भाव ले अति प्रसन्न हों, मांग ले मन चाहा वरदान दे बर तैयार हों।" कथे, "सियाराम।" भस्मासुर सोचे, "काय वरदान मांगों?" अपन नीच मति ल सोचे बर लगे। रोज रोज मुर्दा राख लाय ल मोला दूसर गांव गांव जाय ल लागथे। कभू कभू ए गांव मनखे नी मराय त दूसरा गांव डहन जाय ल लागथे। एक काम करथों, कोनो शॉर्टकट उपाय निकाल लेथों, कथे सियाराम। कथे भोलेनाथ, वरदान दूं कथस ना, त ठीक हे, मोला अइसे वरदान दे, जेकर मुड़ में हाथ रखों जल के। अवघड़िया दानी भोला भंडारी सोचे न समझे, तथास्तु पुत्र जा तोला ए वरदान ला दे देहूं, कथे सियाराम। जइसे वरदान ला पाइस, उनिस न गुनिस, पांव तक नी परिस भोलेनाथ के। तरमर तरमर कैलाश ले निकल गे, कथे सियाराम। मति बिगड़ गे राम, भस्मा के मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे राम, मति बिगड़ गे राम, मति बिगड़ गे राम, मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। ए मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे राम। ए मति बिगड़ गे राम, ए मति बिगड़ गे राम, मति बिगड़ गे राम, ए मति बिगड़ गे राम, मति बिगड़ गे राम, ए मति बिगड़ गे। अरे कोला भसम करों मैं, कोला भसम करों। ए छोकरी, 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 छोकरी। ए छोकरी ल भसम करों, ते पाछू वाले नोकरी ल भसम करों। अइसे जेला पाय तेला धर धर के भसम करत हे, कथे सियाराम। देखो शक्ति आगे, अउ शक्ति के साथ अभिमान, अउ जब भी शक्ति के साथ अभिमान आथे ना तो प्रदर्शनी मांगथे। भस्मासुर शक्ति के प्रदर्शन करे, जेला पाय तेला भसम करे। दंडकारण्य के ऊपर भाग दंडक वन में पहुंचे हे, कथे सियाराम। उही दंडक वन में चंगू मंगू नाम के दू झन मितान राज करत रहय। चलो अपन राजपाट ला देख के आबो कहिके जंगल राज में दूनों भाई चले हे, कथे सियाराम। राम नाम गा ले, बेड़ा पार होही रामा। चोला तर जाही राम। राम नाम गा ले, बेड़ा पार होही राम, चोला तर जाही राम। राम नाम गा ले, बेड़ा पार होही राम, चोला तर जाही राम। राम नाम गा ले, बेड़ा पार होही राम, चोला तर जाही राम। कइसे कहंव तोला राम गा ले राम, चोला तर जाही राम। कइसे कहंव सिया राम गा ले राम, चोला तर जाही राम। कइसे कहंव सिया राम गा ले राम, चोला तर जाही राम। कइसे कहंव सिया राम गा ले राम, चोला तर जाही राम। हे राम नाम गा ले बेड़ा पार होही राम, चोला तर जाही राम। राम नाम गा ले बेड़ा पार होही राम, चोला तर जाही राम। राम नाम गा ले बेड़ा पार होही राम, चोला तर जाही राम। अरे देख तो, देख तो, देख तो, देख तो भाई रे, हमर जंगल में कोन बड़े जान घूमत हे? एला ना। एला बंदी बनाबो, हमर घर नौकर रखबो, पानी भरवाबो पानी।" भस्मासुर कथे, "रे, नइ जानो तुमन मोला रे, मैं भोलेनाथ के मानस पुत्र भस्मासुर। भोलेनाथ मोला अइसे वरदान दे हे, जेकर मुड़ में हाथ रखहूं जल के।" मंगू कथे, "देख तो, देख तो, कइसे लबारी मारत तेला देख, काय कहा दीदी सुनत हस? जेकर मुड़ी में हाथ ल रखहूं जल के।" ठाढ़े लबारी मारत हे, नी पतियावं कथे सियाराम। भस्मासुर कथे, "लगथे तुमन ला मोर शक्ति देखाय ला लगही रे।" चंगू मंगू के जेन मंत्री रहे ओकर सिर में जाके हाथ ल रख दिस कथे, ए सियाराम। जइसे हाथ रखे जल के राख हो जथे। मंगू कथे, "देख तो, देख तो, देख तो भाई रे।" जइसे हाथ ल मड़िस चरचर ले भुंजा गे रे। लगथे कहीं न कहीं जादू हे कथे, ए सियाराम। भस्मासुर कथे, "रे, अब पारी तुंहर हे रे।" दुनों झन ल जिंदा नइ छोड़ंव कथे, ए सियाराम। जय सियाराम। मंगू कथे, "भाई जीव बचाना हे त कहीं उपाय करे लागही।" हमर छत्तीसगढ़ सियान मन बहुत, बहुत बढ़िया कहे ना, समय म गधा ल घलो ददा कहे लागथे। चल जीव बचाना हे तेला हमर राजा बना देथन, कम से कम प्राण बच जही कथे, ए सियाराम। चरण में गिरथे, त्राहि माम सरकार, आज ले तुमन हमर दाई ददा, तुमन हमर राजा, तुमन जइसे कहू तइसे करबो। आज राजपाट में बइठा दे हे कथे, ए सियाराम। पूरा दंडकारण्य के राज ला भस्मासुर ला सौंप देथे, जेकर से चंगू मंगू के प्राण ह बच गे कथे, ए सियाराम। भस्मासुर कथे, "ए चंगू मंगू, मैं तुंहर राजा हंव ना, त मैं जइसे कहूं तइसे करहू रे। त चलो रे, ए ऋषि प्रधान माने इहां यज्ञ होथे, हवन होथे, तपस्या होथे। मोर रहत ले मोर राज में कोई यज्ञ हवन तपस्या नइ होना चाहिए। चलो सेना सजा के जम्मो ऋषि मुनि तपस्वी मन ला भस्म करना हे कथे, ए सियाराम।" अउ सेना सजा के ऋषि आश्रम के ओर आगू बढ़त हे कथे, ए सियाराम। अउ तैं ह काली के आए, कामा भुलाए, हरि भजन ला तैं ह कभू नइ गाए। तोरे हीरा कस काया मा सखी कई रची। तोरे हीरा कस काया मा सखी कई रची। काली के तोरे हीरा कस काया मा सखी कई रची। तोरे हीरा कस काया मा सखी कई रची। अइसे दंडकारण्य जेला ऋषि प्रधान मन कहे जाथे। जिहां ऋषि मुनि ज्ञानी मन यज्ञ करथे, हवन करथे, तपस्या करथे, उही यज्ञ हवन के माध्यम ले देवता मन ला ऊर्जा प्रदान करथे, कथे सियाराम। जय सियाराम। पापी अत्याचारी दानव भस्मासुर रहे, जम्मो ऋषि मुनि मन ला त्राही त्राही मचावत, आज सेना सजा के चले हे, कथे सियाराम। जय सियाराम। सियाराम गाले रामा। सिया रामा गाले रामा। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। सिया रामा गाले रामा, सिया रामा गाले रामा। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। आओ, चलो। ये दे भस्मा ह कइसे, ये दे सेना सजाए, ये दे हाथी म चढ़ के कइसे चलन लागे, ये दे हाथी म चढ़ के कइसे चलन लागे। अरे आती, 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 देखो सरकार। देख तो, देख तो, देख तो, देख तो। मुनि चंडाल मन ला कइसे यज्ञ कर, वहा दे स्वाहा, स्वाहा कहाथे सरकार। भस्मासुर कथे रे, धर के ला रे, एक एक झन ला जिंदा नी छोड़ंव कथे सिया राम। जय सिया राम। हरि मोरे बिगड़ी बनई दे तेरा। प्रभु मोरे बिगड़ी बनाई देते राम। हरि मोरे बिगड़ी बनाई देते राम। प्रभु मोरे बिगड़ी बनाई देते राम। हरि मोरे बिगड़ी बनाई देते राम। प्रभु मोरे बिगड़ी बनाई देते राम। हरि मोरे बिगड़ी बनाई देते राम। प्रभु मोरे बिगड़ी बनाई देते। हरि मोरे बिगड़ी बनाई देते राम। ये बनाई देते राम, ये बनाई देते राम। प्रभु मोरे बिगड़ी बनाई देते राम, ये बनाई देते राम, ये बनाई देते राम। प्रभु मोरे बिगड़ी बनाई देते राम। अइसे जो ऋषि मुनि ज्ञानी मन ला धर धर के भस्म करे, हाहाकार मचा दे हे कथे सियाराम। जय सियाराम। कथे रे चंगू मंगू, अभी तो केवल धरती नापे हो रे, आसमान अभी बाकी हे। अरे ला रे मोर हाथी ला रे, चलो स्वर्ग लोक। देवता के राजा इंद्र ल भस्म करके इंद्रासन ल छीन लेबो कथे सियाराम। जय सियाराम। जइसे भस्मासुर के घोषणा सुने, देवता के राजा इंद्र महाराज के इंद्रासन डगमग डगमग डोले बर लगे। उपाय करे गुरु बृहस्पति ले, आज भस्मासुर के मति ला फेरे बर नारद ला मोहरा बना के भेजत हे कथे सियाराम। जय सियाराम। अब भज मन नारायण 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 राम। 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 हे शिव नारायण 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 राम। नारायण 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 राम। श्रीमन नारायण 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 राम। श्रीमन नारायण नारायण नारायण। हरि बोल। हरि बोल। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण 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 राम। श्रीमन नारायण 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 राम। नारद कथे नारायण भस्मासुर नारायण। तीनों लोक 14 भुवन के राज दरबार देखेंव, तोर राज सिंहासन ल देखथंव, मोला नान चन कमी दिखथे कथे सियाराम। भस्मासुर कथे, देवर्षि नारद, बता तो, मोर राज दरबार में कोन से कमी हे? नारद कथे, रहा रहा बतात हंव। तीनों लोक 14 भुवन के राजा मन अपन राज दरबार में बइठथे, ओकर बाएं अंग में ओकर पत्नी, ओकर अर्धांगिनी, ओकर पटरानी, ओकर महारानी बइठथे। ते एके झन बइठे हस, नी फभत हस कथे सियाराम। अरे तैं तो त्रिलोक विजेता हस, तोर पत्नी तो तीनों लोक के सबले सुंदर स्त्री होना चाहिए कथे सियाराम। भस्मासुर कथे, देवर्षि नारद, बता तो तीनों लोक में सबले सुंदर कोन हे? मैं ओला अपन रानी बनाहूं कथे सियाराम। नारद कथे, तीनों लोक में सबले सुंदर नारी, देवों के देव महादेव के नारी पार्वती, जेकर सुंदरता बर रामायण में लिखाय हे, सुंदरता कर सुंदर करई, छवि गृह दीप शिखा जनु धरई। सुंदरता जगजात भवानी, आगम निगम पुराण बखानी। अतका सुंदर पार्वती, उही तोर पटरानी बने के लायक हे कथे सियाराम। भस्मासुर कथे, सही कहे नारद, मैं भोलेनाथ ला भस्म करके गौरी ला अपन पटरानी बनाहूं, लेकिन ते फंस गे नारद, उद्घाटन तो मैं तोरे ल करहूं कथे सियाराम। आज नारद के पोटा कांपे बर लगे, जीव बचाय के डर में नारद एती ओती भागत हे कथे सियाराम। अउ राम बोलो रामा रामा सियाराम। राम सिया रामा रामा बोलो राम। हे राम सिया रामा रामा सियाराम, राम सिया रामा रामा सियाराम। ए, पकड़, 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 पकड़। दौड़त दौड़त जीव बचाय बर अपन ददा घर जा खुसर गे कथे सियाराम। भस्मासुर कथे रे, ओ चुटइया बांच गे रे, जटाधारी नी बांचना चाहिए। चलो कैलाश, भोलेनाथ ला भस्म करके पार्वती ला अपन रानी बना देहूं कथे सियाराम। अउ तरमर तरमर कैलाश के ओर आगू बढ़त हे कथे सियाराम। ए बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे, बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे भैया, बूड़। भज ले, भज ले दसिया राम, गा ले, गा ले दसिया राम, भज ले, भज ले दसिया राम। बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे, बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे भैया। गा ले, गा ले दसिया राम, भज ले, भज ले दसिया राम। गा ले, गा ले दसिया राम, भज ले, भज ले दसिया राम। गा ले, गा ले दसिया राम, भज ले, भज ले दसिया राम। दरबार दरबार कैलाश में पहुंचे, जइसे देखे माता गौरी के सुंदरता। कथे सही कहे रिहिस नारद रे, अरे कतका सुंदर पार्वती, सुंदरता कर सुंदर करई, छवि गृह दीप शिखा जनु बरई, सुंदरता जगजात भवानी, आगम निगम पुराण बखानी। अतका सुंदर पार्वती, कथे पार्वती, कहाँ बइठे जोगी जटिला काम मन के साथ? चला भस्मासुर के साथ तीनों लोक के रानी बनाहूं, कथे सियाराम। जय सियाराम। गौरी कथे कइसे अनुचित बात करथस रे? अरे ते भोलेनाथ के तन ले उपजे हस रे, मैं तोर माँ अंव रे, महतारी अंव महतारी। भस्मासुर कथे गड़े, मैं कोनो नता नइ जानंव, मैं तोला अपन रानी बनाहूं, अपन पटरानी। अउ वास्तविक में अतिक जान ले ना, भस्मासुर ह सुर रिहिस, सुर मतलब देवता, लेकिन जइसे अपन महतारी ल गलत दृष्टि से देखिस, वो असुर होगे, कथे सियाराम। काबर असुर के कोई जात नइ हे दादा, हमन तो रावण ला राक्षस कहि देथन। रावण कोन हे? उत्तम कुल पुलस्त के नात के शिव बिरंची पूजे वो आथे, बाम्हन घर के लइका हे। त राक्षस कोन? अइसने मनखे मन, जे मन अपन महतारी बहिनी के इज्जत नइ करे, उही मन राक्षस हे, कथे सियाराम। मानस किहिस, माँ नहीं मातु पिता नहीं देवा, साधुन सन करवावही सेवा, अउ जाके यह आचरण भवानी, ते नर जन निशिचर सम प्राणी, कथे सियाराम। भोलेनाथ कथे, बेटा, ते कइसे अनुचित बात करथस रे, कइसे अनुचित बात करथस? भस्मासुर कथे, भोलेनाथ, तैं तो कहीं कहिबे झन कर, काय कहे रे सुरता हे ना, जेकर मुड़ में हाथ रखहूं जल के राख। अब देख, तोरे वरदान ला तोरे में लगाहूं, त तोला भस्म करके गौरी ला अपन बनाहूं। भोलेनाथ कथे, गौरी, भोरहा म घलो मुड़ी में हाथ रखही, चरचर ले भुंजा जाबो, मोर वरदान मिथ्या नइ हो सके। प्राण बचाना हे, चल कैलाश ला छोड़ के भागे लगही, कथे सियाराम। भस्मासुर कथे, कहाँ बच के जाबे भोलेनाथ? आज तोला भस्म करे बिना नइ छोड़ंव। भोलेनाथ कथे, तैं का मोला मारबे रे पापी, मारने वाला परमात्मा हे रे, बचाने वाला परमात्मा हे। मारने वाला हे भगवान, बचाने वाला हे भगवान। मारने वाला हे भगवान, बचाने वाला हे भगवान। मारने वाला हे भगवान, बचाने वाला हे भगवान। पालन बा का करी सके, पालन बा का करी सके, पालन बा का करी सके। जो जग बैरी होय। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। ऐसे दौड़े, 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 दौड़े। गौरी ल अपन बाएं अंग में समाहित करे अउ स्वयं अपन प्राण के रक्षा करे बर कालों के काल महाकाल अपन मुड़ी एक ठन सुक्खा रूख के खोलखा म खुसेर दिस, कथे सियाराम। अब चलो दादा, एक कनिका विचार करके देखना हे, पहले एक बार अच्छा जयकारा हो जाए। बोल बाबा महाकाल की जय हो। ए भोलेनाथ ला हमन का कथन, कालों के काल महाकाल। एकर शक्ति बर मिश्रा महाराज 6 साल होगे बतात हे, एक लोटा जल अउ सब समस्या के हल। एकर शक्ति बर रामायण घलो कथे, काय किथे, भावहि मेट सकै त्रिपुरारी। एक किस्मत के लेख ल जे भोलेनाथ मेट देथे, कथे अपने किस्मत ल कइसे नइ बचा सकत हे? अउ सबले बड़े सवाल, जे स्वयं काल ए, ओला मरे काय डर, काबर अपन मुड़ी ल खोलखा म खुसेरे हे, कथे सियाराम। त ओकरो जवाब रामायण में मिलिस भैया, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो तस फल चाखा। अपन करम के फल ल सबो ल भुगते लगथे। आज भोलेनाथ अपन करम के फल ल भुगतत हे, कथे सियाराम। अउ जइसे करम के फल ल भुगतत हे, बिना सोचे समझे वरदान दे रहिस, ओ फल ल भोलेनाथ भुगतत हे। आज विपत्ति के समय परमात्मा ल याद करे हे, कथे सियाराम। भोलेनाथ के पुकार सुने ब्रह्म के चतुर्थ अवतार मोहनी अवतार के रूप में प्रभु चलत हे, कथे सियाराम। छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। ई भस्मा के मन ला मोहे राम, ई भस्मा के मन ला मोहे राम। पैरी बाजे मोहनी के रामा, भस्मा के मन ला मोहे राम, हे रामा, भस्मा के मन ला मोहे राम। ए छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा, रसवा के मन ल मोहे राम, हे राम, रसवा के मन ल मोहे राम। चुनुर चुनुर बैरी बाजे मोहनी के रामा, बसवा के मन ल मोहे राम, हे रामा, बसवा के मन ल मोहे राम। अइसे जानो मानो सिंगार रस स्वयं शरीर धारण करे हे। 24 अवतार में चौथा अवतार, जेला विष्णु मोहनी अवतार किहिस, मोहनी अवतार ला धारण करके चले हे कथे सियाराम। जइसे नजर पड़े चंगू मंगू मन कथे, "हाथी, हाथी, हाथी, देखो सरकार, यहाँ छक छक ले ओकर गजब सुघर, कोन नारी हे सरकार?" नारी कथे सियाराम। जय सियाराम। ये कथे, "कोन रे, कहाँ ले आहे?" जाव पता करके आव कथे सियाराम। जय सियाराम। मोहनी कथे, "ये मोला कथस, मोला कथस, मैं ह ना सरग लोक ले हंव, सरग लोक ले, अउ मोर नाम मोहनी हे, मोहनी।" भस्मासुर कथे, "गजब सुघर नाम हरे।" कथे, "ए मोहनी, अभी भी मोर अर्धांग रिक्त हे, ते मोर अर्धांगिनी बन जा, तीनों लोक में दूनों मिलके राज करबो," कथे सियाराम। जय सियाराम। मोहनी कथे, "भस्मासुर, मैं तोर रानी बने बर तो बन जाहूं, लेकिन मोर जनम ले परन ले हंव, मैं जइसे जइसे नाचहूं, जेन मोला नाच के दिखाही, जेन मोला नृत्य कला में पराजित करही, उही वर ला मैं वरण करहूं," कथे सियाराम। भस्मासुर कथे, "ठीक हे मोहनी, मैं हराहूं तोला, मैं पराजित करहूं तोला।" "ठीक हे मोहनी, चल," कथे सियाराम। मोहनी कथे, "ठीक हे भस्मासुर, चल नृत्य बर तैयार हो जा। अउ पहिली दाव ह मोरे," कथे सियाराम। भस्मासुर कथे, "ठीक हे मोहनी, चल पहिली दाव ह तोरे," कथे सियाराम। अउ मटके रे आँखी मोर, लचके रे कन्हिया, मटके रे आँखी मोर, लचके रे कन्हिया, चढ़ती जवानी मोर। झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। मटके रे आँखी मोर, लचके रे कन्हिया, मटके रे आँखी मोर, लचके रे कन्हिया, चढ़ती जवानी मोर। झूमे सारी दुनिया, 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 झूमे सारी दुनिया। भस्मासुर कथे, "अब तो मोर से बिहाव करबे ना, अब तो मोर रानी बनबे।" मोहनी कथे, "भस्मासुर, तोर नचई एक ठसा नी परत हे, एक मन नी आत हे। अरे बने ताल में ताल मिला, जइसे जइसे मैं नाचत हंव तइसे नाच के देखा," कथे सियाराम। मोहनी भगवान के चौथा अवतार हे गा, अहंकार रूपी भस्मासुर ला अपन वश में करे हे। आज जइसे जइसे मोहनी नाचे, आज मोहनी अवतार के वशीभूत में भस्मासुर नाचत हे, कथे सियाराम। ए भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। ए भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। ए दे दे मोहनी के आघू पाछू हो, मोहनी के आघू पाछू। आघू पाछू, मोहनी के आघू पाछू। मोहनी के आघू पाछू हो, मोहनी के आघू पाछू। मोहनी के आघू पाछू, मोहनी के आघू पाछू। भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। भस्मा नाचत जा, के ताल में ताल मिला भस्मासुर। एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार। अइसने खुद के पाए वरदान ह श्राप बन के मोहनी अवतार के वशीभूत आके भस्मासुर दानव के नाश होगे कथे सियाराम। काबर? केवल केवल अपन दाई ददा के सम्मान नइ करिस भोलेनाथ अउ पार्वती के, अउ जीवन में अहंकार करिस, तेकर सेती आज भस्मासुर के वरदान ह श्राप बन के कथे सियाराम। अउ तैं कइसे उड़ाए रे मैना? ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए राम? कइसे उड़ाए राम? ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए राम? तैं कइसे उड़ाए रे मैना? ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए राम? तैं कइसे उड़ाए रे मैना? ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए राम? ए पिंजरा के 10 दरवाजा, कोन डहर ले भागे, कोन डहर ले उड़ागे राम? ए पिंजरा के 10 दरवाजा, कोन डहर ले भागे, कोन डहर ले उड़ागे राम? ए पिंजरा के 10 दरवाजा, कोन डहर ले भागे, कोन डहर ले उड़ागे राम? ए पिंजरा के 10 दरवाजा, कोन डहर ले उड़ागे, कोन डहर ले भागे? तैं कइसे उड़ाए रे मैना, ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए? तैं कइसे उड़ाए रे मैना, ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए? तैं कइसे उड़ाए रे मैना, ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए? तैं कइसे उड़ाए रे मैना, ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए? सियापति राम चंद्र की जय, उमापति महादेव की जय। बोल भारेश्वरी मैया की जय हो। बोल मोहनी अवतार की जय। बहुत बहुत साधुवाद, एक बार जोरदार ताली से सम्मान कीजिएगा। जो सुख दे उसे इंसान कहते हैं, जो सुख दे उसे इंसान।